थोड़ा खाना बनावेला त गुजरा होता जाए के बाद टाइम कहाँ जाए के बस सब कोई देखो तनी कि दर्शन सामान चढ़ल बा, सब कोई शंकर भगवान के दर्शन करता। और औरत तो खाली कामे खाली ले आवा ढोके घर में गांजा तनी दान पुण्य करे के सिखला नी ठीक बा कि नहीं दान पुण्य कबो कइले बानी कबो नहीं की कइले कि दान पुण्य तनी इतना कर दी। ठीक बा मारे त जब सब कोई जाता त जाए द ओसे का हमरा के मतलब बा ना तो हम चलब, हम दर्शन करे जाए। दर्शन करे जाए नहीं तो सुन ल, अगर दर्शन करे जाए के बा तो हम बतावत तनी, अगर हम लियायो जाए न तो रात में लिया जाए जैसे कि पांडो ले रात होको चाहे दिन होको कबो हमरा के दर्शन करावे ले चली तब हम जाए। ठीक बा तू तने पे खुश बनू हमारे दर्शन करे के बनू। हां ठीक बा हम दर्शन करा दे, तू अपन बनाव खा आई थी करा सर्द कमर जाए के बा। ठीक बात है जाए काम करी हम खाना बना ले तनी हालिया तो यार हो जतनी हमर संजी कनी लेके चलब दर्शन करे। ठीक बा तो जाए ठीक है बा तब तू अपन खाना बनावा ऐसे कर सब हम जाता नहीं आ सर्द का हम आई ठीक नु। हां के कोइला मनु जाए के आ ना अगर जई हम ता एकदम खाए ना पानी कुछ ना करब कच्छा के सुत जाए। बड़ा बोल कही से कहतन कि सब कोई जाता दर्शन करे तन चली हमनियो के कह जा तो ई मखचूस बनत मन मखचूस तो बनल छोड़ा देतनी आवत हम तो जब कहला पर तनी चली जे जा दर्शन करे पैसा लागी कौड़ी लागी होइसे होइसे ओखे उनकर बड़ी खर्च होखेला। आज उनकर बताइए आज मांगे धोए के बाद सब कॉल के मान के सब कॉल करे आओ तो खाए जो बना लगे पिया के तब चली खस सब्जी लिया बा तो हई लिया बा तो फल लिया बा आ समझ पैसा तो बाना आ 100 रुपये हम देखो तन कि चलो बहाना कह देम कि मैंने मिलते नहीं ये पड़ेगा का मेरा को भिड़ो देगा। ठीक बा चलो देखो जे जैसा करल खाना कहाँ से अब साग सब्जी ले तबे न बनाए। अरे भाई साग सब्जी बड़ी महंगा बा। अरे ऐसे ही रोरा कंजूस बनी दादा रोरा साग सब्जी ले देबे। अरे कंजूस के कौन बात बा, अरे काले आई नु चलो आज बनाओ जल्दी चलियो नहीं मेला बाजार पे हुए में छोला सिंघाड़ा खा ले और का। अच्छा ठीक है बा तो चले के चली कौन ठीक रोरा खियाए कि भूखे रख दे मक्की जूस तो बटले बनी अपन। अच्छा तो ठीक बा तनी और सांझ हो जाए तो ना तो सांझ का हो ना सांझ पांडो ले भेंट हो जाई। अरे अन्हार हो जाला रात हो जाला नु रात हो जाई त अपन चलियो संगी अगर तू दर्शन कराओ के कहत न ठीक बा हम करा दे तनी बात हम बताई कबे से कपड़ा सरिया ले बनी बैग में कि हम कपड़ा सरिया ले बनी कि अपन हो जाता दर्शन करल जइने हाथ पीछ के त ठीक बा औरत एकदम में जाए के नाम में नहीं खिले। अरे त रात हो के ना त पांडो ले भेंट हो जाई त जान तब दिमाग खराब हमार हो जाई ठीक नु। हां चली ठीक बा तन सांझ हो जाए त आ ले ली तनी 2-3 हजार रुपया दान पुण्य करे के। अच्छा ठीक बा त एकदम बैठल रहता नहीं बाप अरे त चल आए अपन ताला बंद कर चलो जब इतना इजी बात है चलो दर्शन करें तारा के मार कपार खोले बड़ चुको दिन से बुझाता कि दर्शन अरे सावन में कहा था कि हम अपन करा दें। चलो गाड़ी के हार हो गइल अखरो कबे से लियावत आवत नहीं चलो ना भीड़ी में मंदिर ऐसे कॉले रही दिन में चली। ओहो मंदिर भीड़ी अब देखो हो जो मंदिर लौकता नु। हां चप्पल जी के खोल दो दर्शन करो आराम से। अब ये पांडो नहीं खन एकदम आराम से दर्शन कर ले पंडित जी रहत तबे न कुछ दान दक्षिणा दानपुर हो ही दे आराम से दर्शन कर ले। बताई पंडित जी रही थी तो तनी दर्शन बढ़िया से होई ते पंडित जी तनी पोथी पत्र पढ़ के आ तनी हमनी के बढ़िया से पूजा करैले रहती रोरा त मके चूस अरे हो त पंडित अल्लाह
जेवने चली जाजी चली चली जेवने खातिर अइलन आदमी तेवने पंडितवा ते लागिए बोले ना चली चली पंडित जी बानी तो ठीक है तबा चली दर्शन को चिले चपाती ना भेटैलन पैसा ना के मुंह देखन याद जतरे खराब बा एक पैसा कम दनी ना भइला पंडित आइन कहन कि का पंडित जी लेके आइल बनी आ कुछ कम दनी भइबे ना कोई कैसे घर जाई हम अच्छा कोनो चिले चपाती निकल हां चेला कब लगन आ बच्चा संपर्क करा लो चली जा का कहतन जब आइए बानी दर्शन करे तो चली दर्शन करी करा ला आवाज बच्चा गोड़ लागो तनी ये पंडित जी भला ना बच्चा का कहता नहीं संकल्प करा ली जा बैठी जा आ जा बैठी करी झट देखा करी हम बैठी जा है ना बैठी जेवने दुख खातिर अइलन तेवने दुखवा लागिए हाँ बोली ओम मंगलम भवन चतुर्थी नमः ओम तनहरि आम के लकड़ी जजमान के घी स्वाहा हाँ ये बच्चा हाँ बोली 121 रुपया दी तनी संकल्प के देखी बाबा हमारे पैसा बा ना ठीक न अगर घर द्वार पे मने आई हमारा गाँव में तो मिल जाई रउरा टोटल मिल जाई हम तारा का पैसा लेबे ओहो ऐसा संकल्प कराई बहुत जगह में जाई अरे मारे तो का पैसा लिया रहे जाने अब का करम तो गिर गुले हा पैसा नहीं के तो का करम संकल्प कराई हम कहत नहीं कि ना दे बाकी आई में अपन एड्रेस लिख लिए तनी बच्चा आई का कहतनी नु अब तो का करबे बाबा यहाँ के बहुत डेराई ना कहता दान पुण्य करे में ना डेरा के का करब यही से तराती के लिए गए हमारे दर्शन करा है सब जान बोले तू बतिया तो का करी कहीं ना दिन में कहनी जरूर करबे ना करी वजह गंजे तो कोई है ये ना आ रहा हाँ तो हम 10 बजे 12 बजे रात के अरे दर्शन होला देखिए अपन एड्रेस हमार लिख अच्छा तो कराइए दल में तो एड्रेस से लिखे के पड़ी लिख ली अपन आई द्वार पर ले ली अच्छा हम थोड़े कहते नहीं ठीक है ठीक अपन पता बताओ हाँ तो लिखें रुक जा बच्चा राधी पाना खोजे तो राधी पाना तो मिल गईल हाँ बोली अपन पता कहाँ घर पड़ी घर हमार हो दिन देखल ये बच्चा कहाँ पड़ी बिन दखलपुर अरे वहाँ परी इसी के जरी नराही भी का पड़ल हाँ तो जानते पानी महाराज को क्या नराही के बगल में हाँ बगल में नाम का पड़ी झुलेटू झिरेठूराम हाँ थाना ये चीज पड़ जाई दिलिया ना दिल्ली ना जी बगल में दिलियन बात अरे दिल्ली के बगलवा में दिल्ली के बगल में कौन घूमा नराही हाँ थाना नराही पोस्ट हाँ घर नराही ठीक है बच्चा ठीक बा जाए जा बच्चा तब हम आई ठीक बा बाबा आ चलिए हम ठीक न ठीक बा, ठीक हाँ बा। हाँ दुआ पर मिल गई कोनो बात नहीं है मन के जाते नहीं बोल लगते हैं जी बाबा आनंद रहा ठीक बा चलो तो जा जा सकते हो तो भेटैला सने को पैसा कम दनिए ना ठीक है आज पंडिताइनो खुद से हो जाइए पंडित जी झोरी में बरियारे पकड़ पड़ल जय जी पंडित जी बहुत एथी बानी जय है गजमान जय हो गजमान तो कंजूस बता तो औरत का तना ठीक दिया बेचारी 100 रुपया दिलस हमरा के चल कुछ कम दानी भइल नु 100 रुपया भइल नु अब तो घरे जाई तब नु इनका से ठगता नहीं चल एकरा घर पहुंचायो हां नाम लिखल में को है आओ रहत अब बुआ घर पाना चाहे का बता दे मैं हो जाते राजे तब ना कहीं दर्शन करा दे बाप हो बाप हम ना जननी की रोरा दर्शन करावे जाए वैसे दादा कतो जात नहीं अनहार अब को रोरा साथे दर्शन करे हम ना जाए के हो कि तो हम अकेले ही चल जाए जाके अरे। गंगा जी जाए ने हाय अरे भाई अब तमाल खासे तारा दर्शन करे लसन मतलब ओए दे पंडित जी के 1 रुपया दान ना कोई नहीं आना वो जतनी अरे त का हो दर्शन कर ले मंदिर में तनी पूछौ दान पुण्य कोई नहीं खाली दूरे से बोल ला के चले दर्शन हो गइल ये दर्शन कहाला हां त का देख लेनी हो गई ना तनी वो जवाब पर प्रसादी चढ़ावनी ना तनी कुछ दिन सब फूलल बेचात रहे हो जवे प्रसादी बेचात रहे तनी ना हो जब तनी धूप अगर वही असरा पना घरो खाना बनई रहनी
आ ऐसा रात के लेगन के सब दौरी अरे दुकान तो बंदे हो बनाओ खाए तो घर पे आ बोले बना के हम कौन खाए की चलो नहीं ये अथी कह जाओ हम खाना ना बनाई रोरा बनाए हम तो कहनी कोई छोला सिंघाड़ा खा ले तो रोरा हाथ ना मत जो हम का जानते कि रोरा पैसे नहीं के लेके गइले अरे भाई अब रोरा अपन खाए बनाई हमारा गोड़ हाथ किराए लगल दुखाए लगल हम जा तरी सुते ठीक बा रोरा अपन बनाई के ठीक बा यो संकल्प कइले बनी अच्छा हाँ अभी देखल पूरा करे न भाई चल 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 ओकरा से ले आवल जब दान दक्षिणा उ तो ना देलस बाकी औरतिया दिलदार भी है उ तो देबे करी कुछ चार दान मिलबे करी गाड़ी ले चल जाओ हिम्मत लेके ना कौन दूर बा छोड़ा गाड़ी घोड़ा के पता चला 100 रुपए का पेट्रोल जिया कर फिर 100 रुपए दे दिए चलवा तेरा बोलैले रहनु कि बाबा आई बुआरे पर चलल जा कुछ ओकरा से ठग ले जाओ ओकरा बाद एक जगह संकल्पो करावे जाए के बा हमारा फेनो तो शादियो बड़ुए ओहो में कुछ आमदनी होई नु ई त कंजूस बा एकदम मर दे बाकी चला औरतिया दी हम जाना तनी दान सीना दे बेचारी बढ़िया भी है बुझा तक ये तो और ये बुझाता घरवा हो चला ए चलो ए जमन अरे पंडितवा तो आ गइल एक काम बा सुना हम सु जातन ठीक नु आ कहिया नु आ कि उ मर गइलन आ तू रोवे लगबू तो खुदे भाग गई हां ये तो पंडित जी के दान करे खातिर रोरा मुंह हमें ये तो हमारा से ना जान दिया ओय हो दादा पैसा रोरा बानी सब प्राण त्याग दे बाकी दान पुण्य ना ना ये सब का कर दे छके ये तो सुना ना लोग बोलिए बा ठीक नु हम सु जातन ठीक नु ओय हो दादा ये कर लो आ वो अपने चल गया पापा से नहीं ना के हो आगे लगी छी और ये दादा का जाने के हो हमें पंडित जी पंडित जी आइए पंडित जी ने और दान दक्षिणा कहाँ से होगी अब जैसे दान यदि दर्शन करके वही है जब मर गई तो बताइए अब दान पुण्य के करी अरे राइला हनी दान दक्षिणा खातिर तो के दी अब अब हइये नहीं कर मर गइलन बुझाता कुछ दाल में काला जरूर बा ई बताओ ओ जिगिया ले आई रोजे पैसा दान दक्षिणा ना देलस ए जिगिया चाहते तो मरियो गई हम देखे त साचो मरल बाकी झूठो के अरे वो देख साचो में काम वाला पड़ी आ गई तो अरे मोरे कब के मरल वाला पड़ी आ गई साथ है साथी ए जनमान तरवला त आगे पीछे कोई है नहीं खे ना ए पंडित जी कहाँ कोई बड़ुए हम कफन लेके आवत नहीं ठीक बात है जाई ए भाई पंडित जी तो देखल हन उठा के तो एकदम टाइट उठल हन अब का बस बुझा तो सांचो के मर का गइलन तनी देखिए तनी जाके ए मरल बानी की जिंदा बानी अरे जिंदा बानी गोल का आ तो गइलन पंडित जी कफन ले आई हो दादा ही बोल की मर गइल बन अब पंडित जी लेके आई हम कफन तो कफन एबे न करी हां अरे कफन याद दे बाकी हमरा से देर ना दे दे दी जोने बात ओने दान पुण्य को के हटाई छोड़ी पंडित जी के हटाई अरे ना भाई हमरा से ना दी आई जा दादा हम अब कुछ ना करब ठीक बा बाजार में जइला पता लेटे होई आज 100 रुपया मिललो बा तो हमरो मोह लागता कि कफन किनी कोइले मांगिए ला पंडित जी हइले के ना दे दिए को फाटल पुरान ले जा कोकरा के 10 साल आता ना बड़ा निमन रहल हुए दा तो कि कंजर बसाला एकदम कंजूस ए बच्चा के बा हमनी दादा ये को द फाटल पुरान द एगो मरल बकरा के ले जा के ने फेंक यहीं हाँ पंडित जी बोली तो इनके कफन आया के नु कफन तो ले आते नी ठीक है बा ले चलो जब हो ऐसा तो फेरा में हमको वो पढ़ने नहीं देता अब बताओ दक्षिणा न मिलल कफनिया हूँ के पड़ल अरे मोदे टंगाता हो लाश भारी हो गई भैया दादा जाइए अकेले अरे मर दे
अरे कैसे ली गोड़ों से का टांग ली। मत भारी बैठे जरा करके कतना भारी बल्ला रे दादा ई फूल बिल मसाला। अरे बाप रे बाप खोल देबे कोई नहीं खोलो कर गोड़ ओढ़ के। अरे बाप रे बाप ई तो भूत बन गेल रे दादा। अरे तो भूत बन गेल रे दादा। हम भैया मार्कंडे राम हम रउरा सबके गोड़ छू के गोड़ लागत हई। अगर ये हमनी के छोटा मोटा कॉमेडी बनने जाए, अगर ये कॉमेडी हमनी के अच्छा लगी तो एकरा के लाइक करब जा, शेयर करब जा, सब्सक्राइब करब जा, कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताइब जा। भैया हम इंदू देवी रउरा सबके गोड़ छू के गोड़ लागत नहीं। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब करब, कमेंट करके बताएं कि वीडियो कैसा लगा। थोड़ा अपने पति हमनी के विदाई अगला वीडियो में फिर मिल जाए।